जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर चैनल जैस्मिन वीना राठिया ब्लॉग्स म। आज है 30 तारीख, तो हमन पूरी टूर करके आ चुके हन। आज ही वापस लौटेन शाम के। तो आज है हरितालिका तीजा, जेकर मैं उपवास रखे हूँ। तो रात के 12 बजे से अभी तक मतलब पानी तक नहीं पी हूँ, तो बहुत ज़्यादा पानी प्यास लगत है। शादी के बाद ना मोर पहला तीजा, और मैं तो पूजा नहीं कर पाऊँ, तो मोर पति देव सारा तैयारी करत है पूजा करे बर। मैं मेहनती आदमी। तो चलो, सबसे पहले तो ये पीढ़ा रखल है, ओकर बाद में एमे कपड़ा, फिर ये लोटा वोटा कुछ कुछ राखे बर कहत जात है, ओकर हिसाब से मैं बनात जात हूँ। ये धान भी ले आए हूँ ऊपर से, और ऊपर के बाद में ये दूध, और साथ में यहाँ और भी दिया विया है, एक दो ठो ले आए हूँ। ये रहा दिया, ओकर बाद में बाकी सामान ला एमन ला पूछ के और लानना है। ये शिवलिंग जो कि घर में रहिस, थाली ला धो के ले आए हूँ। ओकर बाद में एमे रखे हैं हमार शिव जी। ओकर बाद में ये सब फूल तोड़ के लाए हूँ। ये फूल है जो आंगन में है, और एक दुबे घास, और वो का कहते हैं बेल पत्ता, जो कि पूजा के तैयारी होना स्टार्ट। ये मन कुछ कुछ सामान भी लानिन है, मतलब पूरी ले, है ना जी। देखो, एमे कुछ कुछ सामान है पूजा वाला, कुछ कुछ सिंदूर रखे वाला सामान, कुछ कुछ डिब्बा, जो कि बहुत कुछ लेके आइन है। सब ला सजाना है। ऊपर से भूखे प्यासे बेचारी, भूखे प्यासी है ना, अभी 24 घंटा पर नहीं खाते, नहीं पियते, कुछ भी नहीं खाना है, कुछ भी नहीं पीना है। ये सब पूरी से आए रहेन, तो ओकर मिठाई, पूरी वाला मिठाई, जो कि अभी बांटना है सबला, बाची से बांटे बर बहुत सारा प्रसाद लाना है। ये फल फूल और केला, अनार, तीन प्रकार के मिठाई, मतलब कि फल। खुशी देखो इंकर, हमन काम करत हन, ते मन ला स्माइल करत हन। देखत तो ये सब मिठाई है पूरी वाला, जो कि बहुत सारे छप्पन भोग में से लेके आए हन, तो वो सब ला भी एमे डालबो कुछ कुछ, जो कि पूजा करे बर भी लानल है प्रसाद खरीद के, मिठाई उठाई वगैरह। ये सब तैयारी होता है, ये जो कि मैं करत हूँ। ये पूजा के थाली और साथ में ये बहुत सारा श्रृंगार सामान, जो कि मतलब यहाँ लगथे पूजा में इंकर बर, जेमे पूरा पाउडर, तेल, नेल पेंट, चूड़ी और ये सब टिकली उकली, बहुत सारा सामान है। और ये मतलब गोबर ले बर भेजिन है, जो कि गौरी माता बनाना पड़थे ना, मतलब गौरी माता बनाए बर गोबर के यूज़ करथे। और शिव शंकर के तो वहाँ शिवलिंग है, और माता बर गाय के गोबर, जो कि पवित्र माना जाथे, तो एला बनाना है गौरी। चलो, तो माता गौरी और ये होए शिव शंकर के शिवलिंग, दोनों रेडी है पूजा करे बर। बाकी आरती थाली, प्रसाद वगैरह सब कुछ तैयार करके रख दे रहे हूँ। अब सारा पूजा मोला करना है, तो फिलहाल अभी बैठना है मोला, काबर कि मन पूजा नहीं कर सके, तेकर ले मैं करत के अंदर हूँ। पानी है ना, ओमा गंगा जल डालो। एमा, एमा। अंदर में? हाँ। पूरा? पूरा नहीं डालना है, थोड़ा सा। हाँ, बस। और ढक दो। हाँ, ढक दो। थोड़ा थोड़ा। और ऊपर में जो साड़ी है ना, ओमा भी छिड़को। अपन ऊपर छिड़को। ओ साइड सब तरफ छिड़को। हाँ, पूरा। और जो पानी है ना, ओला पास लाओ। लोटा के शंकर जी में डालो। बिंदी चढ़ाओ। काजल साइड में रखा जाए। और आलता, पाउडर सब चढ़ाओ। मेहंदी। बस। गौरी माता के में, अरे मोर। लगाना है? हाँ, तीन बार। तो ये रहा आरती पूजा हो गई, ओकर बाद एमन कथा सुनत हे बैठ के ऑनलाइन, मतलब वीडियो कॉल में। ओकर मायके में कथा चलत हे, जहाँ के कथा चलत हे, एमन पूजा करत हे, मतलब वहाँ पूजा चलत हे, एमन सुनत हे कथा वीडियो कॉल में। देखो, देखो, और यहाँ के पूजा उजा अभी हो गइस हे रात के, बाकी कल सुबह भी एक बार पूजा करना है, नहा धोआ के ओकर बाद में विसर्जन करना है, है ना जी? आज सुबह हो गिस हे और सुबह उठ के दूसरे दिन भी पूजा करना पड़थे और गौरी जी ला पूजा पाठ करके विसर्जन करना पड़थे। तो हमन अभी पूजा करके तालाब जाबो विसर्जन करे बर। पूजा के तैयारी हो चुकिस हे, अभी दिया जलाए जात हे। ये वाला दिया तो रात भर जलिस हे, अब ये अभी पूजा करे बर दिया जलात हे। तो अभी के हो गिस हे हमन के पूजा, अब हमन सब ला लेके विसर्जन करे बर जाबो। हमर सुबह के पूजा हो गिस हे, अब हमन जाथन विसर्जन करे बर तालाब, पास के तालाब पीपर घाट। ये आगे में पकड़ के लेके जात हे। आगे में पेड़ के नीचे में दिखत हे तालाब, वहाँ पे जाना हे हमन ला विसर्जन करे बर। गमछा ल निकाल लो। शिव जी ला नहला के ले आओ। हमन विसर्जन करके आत हन अब तालाब में। सब बूता ला मोला करवात हे। नहीं करवाते अगर ठीक रहते तो, पर कोई बात नहीं पार्टनर, आप करो चाहे मैं करूँ, एक ही बात है। अब मैं नहीं कर सकें पूजा तो मोर पति ला करवाएं। बस।